जागृति ही पहिला सिद्धांत दिकिम हिके दुश्मनारिन चिन्हना। एका ओरतार नम्है पुरखारिन सताबाचर, नम्है पुरखारिन तड़पाचर, आर अक्कुन हूँ नमन तड़पा लगनर, अक्कुन हूँ आर नमन मल्ला मोधरका, पहें नाम आरिन मोधरकत केरकत। नीम एरा, अक्कुन झारखंड नू का जेतना भी आदिवासी क्षेत्र नू आलर एन्दरा बुझुरआ लगनर, आलर तम्है भाई बहिनारिन किम आर दुश्मन बुझुरर केरर। एकासे मान लिया कि ओन्टा एड़पा नू कोहाँ भइयोस सरना हिकदस और छोटे भइयोस ख्रिस्तान हिकदस, होले कोहाँ भइयोस छोटे भइयोसिन दुश्मन बुझुरस की आस छोटे भइयोस ही विरोध नू आस इज्जस केरस। तो इदिन एरा नीम कि आर दुयो भाई नू लड़आ लगनर। होले नीम एरा कि दुयो भाई नू लड़ओर की एन्दरा ख़क्खोर। एन्देर कि छोटे भइयोस कोहाँ भइयोस दुश्मन मलदस और कोहाँ भइयोस छोटे भइयोस दुश्मन मलदस। एन्देर कि अबड़ार दुयो झन ओन्टम तंग्यो तम्बारी ख़द्दर हिकनर। तो नीम एरा कि इसन अबड़ार तम्है दुश्मनारिन मोधरर केरर और आपस नू आर भिड़रकनर लड़आ गे। ई हाल दिकिम जेतना आदिवासिर ही रई अक्कुन, एन्नेम अक्कुन आदिवासिर लड़आ लगनर अपना मझी नुकुम। तम्है एड़पा एड़पा नुकुम लड़ाई मना लगी। और आ लड़ाई नन अक्कुन नामे चिच्चकर रअनर डिलिस्टिंग। तो एन्ने जागृति ही कोई फायदा रई तेंगा। और अक्कुन सामाजिक अगुवार ऐसे अगुवार हूँ रअनर, एन्ने एन्ने अगुवार हूँ रअनर, एका ओरतार की कोहाँ छोटे भइयोरिन किम एड़पा एड़पा नुकुम भिड़ाबअना ही नलख नन्ना लगनर। आर सही तरीका ती जागृति का आलारिन जागरूक मल्ला नन्ना, अन्नु हूँ आर निंग्है कोहाँ कोहाँ मंच नू कानर की बअनर कि कोहाँ कोहाँ कत्था तेंगनर और कोहाँ कोहाँ भाषण चिअनर कि आदिवासी को जागना होगा, आदिवासियों को जागरूक होना होगा। एन्ने बाच बाच आर निंग्है गुल नंज नंज तेंगनर। लेकिन आर इन्ना गूटी कभी भी दुश्मनर ही पहचान मल्ला नन्ताचका। औंगे नमा गे अपना एड़पा नू अपना भाई बहिनारिन किम दुश्मन मन्नर की लड़ाई झगड़ा नन्ना मल्ला। एका ओरतार नम्है पुरखारिन इतिहास नू सताबाचर, आरिन नमा गे चिन्हना रई, आर अक्कुन हूँ रअनर और अक्कुन हूँ नम्है हक अधिकार ही विरोध नू आर नलख नना लगनर। नम्है उर्मी तरती की आर छेकते काला लगनर, नम्है उन्नति विकास ही डहरेन उठते कानर। तो अन्ने आलर गने नमा गे लड़ना रई, ना कि नाम अपना भाई बहिनर गनेम लड़आ। अगर अपना भाई बहिन, अपना एड़पा ता भाई बहिनर अगर दूसरा धरम मना लगनर, चाहे तो आर ईसाई धरम नू रअनर, चाहे तो इस्लाम मना लगनर, एन्देर नीन आर गने लड़े? निंग्है भाई बहनर किम निंग्है दुश्मन एकासे मनोर तेंगा तो। तो एन्ने लेखा नमा गे अपना दुश्मनारिन चिन्हना ईद पहिला सिद्धांत हिके जागृति ही। औंगे ई पहिला सिद्धांत नन किम अगर नम्है अगुवार अगर बलनर और मा चिन्हतअनर होले आद गलत हिके। और एन निमन पहले हूँ ओंघोन बाचका रहचकन कि नम्है जे समाज ता का धरम ता अगुवार अगर बिड़दो कालोर होले नाम हूँ आर ही ख़ोख़ा ख़ोख़ा ख़न्नन मिंखर की नाम बिड़दो चइल कादत। औंगे नम्है सामाजिक अगुवार हजारों रअनर, औंगेम नम्है जे समाज ता जे टुकड़ा टुकड़ा हजारों टुकड़ा मंजकी रई, आर सामाजिक अगुवार ही ख़ोख़ा ख़ोख़ा एकना ती, और अबड़ा सामाजिक अगुवार अगर सही दिशा मा चिच्चर मला, होले नाम भटकारोत कालोत, और आ हाल नम्है अक्कुन मंजा केरा। एन्देर कि आ सामाजिक जे अगुवार रअनर, अबड़ा नमन सही दुश्मनर ही पहचान मा नन्ताचर, औंगे नाम अक्कुन अपना एड़पा तर गनेम, अपना आदिवासिर गनेम लड़आ लगदत और झगड़ा मना लगदत। तो नम्है जे जागृति ही पहला सिद्धांत दिकिम फेल मना लिसन। औंगे नमा गे याद नन्ना हिके, सोचना अरा बुझुरना हिके, ने दुश्मन हिके और ने दोस्त हिके। ई दोस्त और दुश्मन ही का एड़पा तर ही का बहरी तर ही पहचान नन्ना अजम चाड़ रई अक्कुन।